क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। मिक्स बाय डीजे स्टार। ये गोखला नमो के बही, ये गोखला नमो के बही। डीजे कुंदन राज प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। एगो के देलियै नथिया, एगो के झुमका देलियै कीन। एगो के देलियै नथिया, एगो के झुमका देलियै कीन। नंबर 3 लगलै फिर एगो फलानवा के बही। नंबर 3 लगलै फिर एगो फलानवा के बही। देखे लायक होल है भैया हमर प्यार के सीन। और देखे लायक होल है भैया हमर प्यार के सीन। नंबर 3 लगलै फिर एगो फलानवा के बही। नंबर 3 लगलै फिर एगो फलानवा के बही। एगो फलानवा के बही, एगो फलानवा के बही। डीजे कुंदन राज चिली, डीजे कुंदन राज चिली, डीजे तोरे चक्कर में हम होली कंगाल। पापा दिलकै हमरा घर से निकाल। तोरे चक्कर में हम होली कंगाल। पापा दिलकै हमरा घर से निकाल। एगो ला बेचली भैंसिया, एगो ला 2 कट्ठा जमीन। एगो ला बेचली भैंसिया, एगो ला 2 कट्ठा जमीन। नंबर 3 लगलै फिर एगो फलानवा के बही। नंबर 3 लगलै फिर एगो फलानवा के बही। एगो फलानवा के बही, एगो फलानवा के बही। डीजे कुंदन राज चिली, डीजे कुंदन राज चिली, डीजे कुंदन राज। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। टोला टोला में होलै शोर, मलबा के चक्कर में बन गेली चोर। टोला टोला में होलै शोर, मलबा के चक्कर में बन गेली चोर। राइटर अजय भूपेंद्र बिहारी के कर लेलकै पासीन। डीजे कुंदन बबुआ बलवन के कर लेलकै पासीन। नंबर 3 लगलै फिर एगो फलानवा के बही। नंबर 3 लगलै फिर एगो फलानवा के बही। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।